एगो भोजपुरी में बाड़न कोठा पुत्र जेकर नाम है अखिलेश कश्यप। अपना आपके बड़का राइटर समझेला। ठीक बा। इनकर बयान एगो आइल बा कि हमार मौसा के 4 गुना 40 गो इंटरनेशनल में गाना बा। चर्चर गाना कौन इंटरनेशनल है वो भी बता देंगे खेसारी लाल यादव के। हाँ। कूलिंग करत रही आज हर पब में बार में बजता है राजा कई लबिया तू मोटा जीव। आप जाके पता कीजिए ना, 1-2 गो गाना है वो तो कम ही बोल रहे हैं कि इंटरनेशनल गाना मेरा 4 गो है। 4 गो थोड़ी है, उस इंसान का 40 गो गाना है। तो पहला बात कि गाना तो अलग चीज बा। गाना 4 गो होको चाहे 40 गो होको उ तो अलग मुद्दा बा। ई जेकरा जोरे रही ओकर विनाश एकदम तय बा। कुछ दिन पहले टुनटुन लाल यादव से नीतीश बिहारी में झगड़ा लगैलस आईडी डिलीट करवा के कि का जाने कैसे। गण में एगो ऐसा कीड़ा बा कि जब तक विवाद ना करे ना जब तक शांत ना रहेला। खेसारी लाल यादव जब से इनका रही गई, जब से खेसारी लाल यादव के हर जगह से बर्बाद कर देला। कि करा जोरे खेसारी के विवाद ना करैलस। ओकरो से कुछ दिन पहले प्रमोद प्रेमी के साथ एक विवाद हो रहे। तो तू अपना आपके बड़का राइटर समझल ना कोठा पुत्र। तो सबसे बड़का विवाद के कारण जानता रखा बा ई गाना चुराई बड़ स्टार के दे दी। बड़ स्टार भी इतना टाइम बा ना कि केकर गाना केकर ना उ विश्वास पे एकर कोठा पुत्र के गाना उठा के गा देलन। और तो गाना चोरी के बा। कोठा पुत्र के तो कुछ जाई ना जाई के कर जे गइले बा उनका पर चोरी के लेबल लागी। ई जेकरा जोरे रही उ कभी आगे नहीं बढ़ सकत। ठीक बा। खेसारी लाल यादव का कहत रहन कि अखिलेश कश्यप हमारी टीम में मतलब विवाद है। विवाद ना उतारा खातिर मवाद बन गई बा। कोठा पुत्र उतारा खातिर मवाद है। ओकरा के जितना जल्दी हटा दे अपना विषय यही में भलाई बा। गाना ला ई नहीं कहत, गाना ला बढ़िया बढ़िया गाना ला, मगर तू जौन करता ना ई माहौल भोजपुरी में क्रिएट करता चर्चा में रहे खातिर तो कहियो बढ़िया से धरा जाई तो रेला जाई। नीतीश बिहारी में विवाद हो रहा तो वीडियो एक वायरल हो रहा है कि तना हम प्रताड़ित करम कि आतना तोरा गाड़ी में जब गुद्दे रहे कुछ दिन पहले कुछ साल पहले प्रमोद प्रेमी तोरा के जूता से मारत रहन रे हैं। वो गाड़ी काहे बक्सर में ना रुकले, बक्सर से तो काहे भाग गइले हैं। अपना आपके बघेला लगावेलिस हैं। दुआरों पर तो तोरा गई रहे लोग प्रमोद प्रेमी के टीम चाहे प्रमोद प्रेमी के आदमी। तो घड़ी कहाँ रहे तोरा गाड़ी में गुद्दा। प्रताड़ित कदम है कदम झाट ना तू कबाड़ सकेला केहू के। खाली सोशल मीडिया पर आके आप भोग सकेला। ठीक बा। मगर चोरवा याद रखिए भोजपुरी में विवाद मत कराओ। तू जात जात में लड़वावे के फेरा में मत रह। ठीक बा। लड़वा के अपन रोटी सेके के फेरा में मत रह। अब भोजपुरी में हमको लगता है कि 90% विवाद ये कोठा पुत्र की वजह से होता है। विवाद के कारण ही है कोठा पुत्र। तो सुधर जा ना तो फिर ज्यादा टाइम ना लगी। बढ़िया बढ़िया जाना आइला ना बढ़िया बढ़िया जाना गइलन सुधर के।